चुप रहो जितना जन्माए के दिन हमरा दुख ना पैदा लेल भय रहता है ओकरे बेसी आज हमरा के दुख देला हो बाबूरा ए बेटा अब घनघना दिया हो ए बुढ़ा बुझा था कि हम निकाल लाल किला देखा या सरकार था बुढ़ा ज्यादा चुप लाल किला से कम से कम बचा बुढ़ा चुप ना रहो क्या पगलाई बुझा दादी कुछ करती हम कैसे करता नहीं कि तू कैसे करता सब हमारे चलते कोई लेकर आओ अब तुम्हारे चलते सब कोई रोता है अरे चुप ना रहो हम जानती था अपना दान दहेज लेके बियाह ना करती अरे तू ना जानो तो तू तो सब कुछ जानता हम जानते ना जाना मत चुप रहो हमको बस हमको अरे हम कहा देना चुप रहो हम बाबा मान जरे कोई ना सोच ले कि हमारे सामने हमारा सास ससुर रोज जा सब तारे चलते हो खाता अरे चुप ना जब रहो हमारे जिंदगी सुख में ना रही जाए बियाह करके का फायदा सब कुछ में रहो सब गंगा जी ऐसे हाथ का गंगा जी छोड़ के तो हम जमुना चुप ना रहो चुप ए बेड़े हमें परसों मैं तोरा गोर पर हम ऐसा कोनो काम ना करब ना कोई दिन करता नहीं जरा से केहू तकलीफ हो ए बेटा ऐसा अब ना करबा है ना अब बाबू ऐसा काम ना करियो बाबू अब ना करो बाबू ना गोर पर गिर गेल ना करियो ए दुला ना बाबू ऐ बसन काम ना कर जौन चीज के मम्मी जी लग जाला ना वो चीज जल्दी छूटेला ना आ कई जाना तक का करो तड़न का निखन करत बाहरिए जा ना हो अब ना करियो दुलाई अब ना हमर बबुआ कुछ कर देखा बबुआ रो तब कुछ ना करियो ए बाबू रो तड़न की का करो तड़न मोने जाना ता बाबू ए बाबू रोज हमरा करे जा फट बाबू रो मत ए बेटा चुप रहो ए दुलाई चुप ना करा और बबुआ के वो रोता हो हम काहे चुप कराए हुए माई चुप कराई फोन करी ए बेटी अब ना कर चुप करा जा हां हम छुम तो करंट लगी वो सट के बतियाओ तो इसु तो चुप ना रहो मत का हचा हचा कर रहा तू बिना काम के हम तो हमार तो दिमाग खराब हो के भइल बटे तार बड़ा बढ़िया बटे ए दुलाई ना बढ़िया से प्रेम से बोलो काहे तोहार का दी क्या बढ़िया से रही ना अब मैं जी दिन रात फोन अब हमरा बढ़िया से घर से बाहर ही ना निकल जब तू कहबो ना तबे गिर के कहता नहीं कि हम ऐसा कोनो काम ना करब ना करब ए बेटा गोल लगले से हमें अब ना करी आंटी ऐसा ठीक बा आज के बाद ऐसे ना करो हमें बोल ना ना हो ना करिए आज के बाद ना कह दो भैया कह दो ना करब बोल ना मोह लगता कैसे ओकर अंचरा ओढ़नी ओकर कैसे छोड़ी हन बोल ले बेटा हम छोड़ देनी का छोड़ दो सर बबुआ हो कन्या ऐसे आज के काहे बाद ना करिए। मत कुछ ठीक बा हमर का कोनो शौक लागे रे मम्मी जी के रौरा सब के फसाई बताई हम कैसे तो कहला खिसे में के नहीं रे के बाबू मैं छुटेला तो ससुरा के मिलन हम रौरा सब के कितना अपना जी सम्मान के रखे नहीं एते दिन से छुपा के रखले रही अतु गेल तब ना कहनी हां अरे हमर बहू कितना बढ़िया तारा के अंदर माई बाबू बहुत कुछ दिन तेरे के बुद्धि विचार बनले भगवान बड़ा रोज के तारा के भगवान कोले रहन बड़ा फुर्सत से तारा कोले रहन हमर बाबू ऐसा ही बाबू सब करके बहुत मिल ए कन्या बाबू खाना पानी पिया दिए खाना ना दे दिए पानी नहीं दे दिए ना ए सच का खीरा एगो दे त खीरा ने बा गोला का हां तारा त खीरे के दूर लागल बा चला ना ने को कब खड़ा ना हम कब खाट रहे खीरा खाता त खा हां पेट में तेरा बाबा माई समाज बाड़ी बाबा कमाई हां कौन मरले रहे मतिया सबतिनियाना कहे तो करत रही बताई ना जान रखे अब खुश बारू ना हे भगवान कहियो तो सुधरवा ना इतना तो अरे भैया सुधर गई हम हमरा केवल मतलब नहीं किया ना केवल हां हमारा साड़ी पसंद खा लो अरे तो कपार बांध कहता नहीं अगर हमको कोनो हमरा गलत समझ तुम मर जीवे ना हमार साड़ी कसम खा बोले हमर साड़ी फाट दिले कि हम ना मुंह जा हट असन दिमाग हमर टेंशन में हो गइल ठीक बाटे खा जाता एकदम यही नहीं गंजा करत ना कि सड़ सड़ गइल बा त ले जाके उनिया फेंक आई घरवा में गांज के धइले बाड़न जा लगता कि घर में नौकरानी बैठाइए ले बाड़न मैं काम करते करते तब
बुझाला कि करेजा ना जुड़ाला काम करवाते रह जालन जो ये सही न कहने तो उतरली न घर में कहियो सूखे नहीं खे दिमाग खराब हुई आज ना एक बोरा में कस के ले जाके ना रोड पे फेंक देने तो कहियो से दिक्कत हो। अरे बाप रे, अरे कहाँ पर को है? धर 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 मार काने के झड़ावन में लेके कोरे कोरे दहिया में पटक दांत कतरा तू ले तंग ले जाओ तुम हम तुम मर कर रहा है मोटा के बड़ा जान हेरा है के अब आ बुझाता कि मार गांज ले ले बड़ा कपार पे। अरे घरे बैठल बैठल तुम हां घरे बैठल बैठल बस खाली वहां से लाके रख देता रहा है सब तार ना माया उतड़ी उठावे खातिर दिमाग खराब करके सूत जा जाके तरवा में तेल लगा के सूत जा। हां हम कहे के तरम तेल लगा तू चनिया पे तेल झर के सूत रहा जे धरावत रहा। अरे हमरा तोरा करे में ना मर जइबू सही गाला हुआ तारे ता करे में ना सब कोई सोचे का पड़ी ता तू जितना आराम कर ना दुनिया में कोनो ऐसा मरद नहीं ऐसा के आराम करत हुई ऐसा ई का कहते उल्टा के पुल्टा रे हां आराम करता नहीं हमार खोपड़ा उल्टा हो गइल बना ऐसे हम उल्टा करती तू बड़ा नीमन करत रहा। बाप रे बाप काम करत करत हमर कलेजा तू खाए लगता एक अन्ना के खाली खाए के बा लिया के वने से दूसर कोई तोड़ देता त भर भर के बोरा में ले आ देता जा मार कमी नहीं कर देता। अरे बुढ़ाऊ तूर गल गइला हन बूढ़ा हो कतना तोड़ के अलगा वाला हम सब जानत आनी अकल कुल छटवा दिया घर तो कुल छाट दिया जन मरुआइल बा तोनल के आ जन तन ठीक बा तोनल के पानी मार के कुल चल जाई तू ही तनी बैठ के छाट दा ठीक बा हमरा लगे उतना टाइम हम नहीं के हम बैठ के छाटत रह हमें हम ओने लाइव दिया घरहू का दी लाइक बा भी तू बड़ा हो हम घर में खई को बना दिया छाटियो को ध दी इतना दार तू लागल बानी का माई बाबू जी भांटा तुरता ना बोरम कसता ना तू ना करबू तो क्या करी लिखनी करे तू करू ले जाके छाता लगौले रह ना तो लिखनी करे जे करू लिखनी करे के तार घरवा में कोई के करे जाओ तना बाकी लिखनी करे के करवा दिया साने जिंदगी भर बैगने आलू भांटा तुरवात रह दिया साने। अरे अजीब बतिया होती है किसान ना रहे तो खैला बिना मर जाए आदमी। चुप रहा तार किसान में गोली लगे तो अरे अपने लगे रखले रहा किसान में तो दुगो आदमी बुला के ना आदमी काम करवा सकेला ने बुझाता कि जंगल में घुल लागल बेटा अब तो दुगो आदमी ऐसा ही आज जनों का रुपया ना दे पड़ी हमनी के तो रुपया ना कमा लो कि ना कमा लो बताओ तो कुलो हनिया के दे दिया 2 रुपए बचे तो तोरा हमरा काम करी। बाप रे बाप इतना सुस्त तो कहीं ना महल पिटा गई ना ठूसा तो तार भैया हो ये बोरा के बोरा चाउर बीजवा विदा करता ए त हमर भैया पे मन जा ठीक बा हर भैया तारे के घर में दे देला ना उहे ढेर कर देला तारा के कतना अइलन बाबू दिल हम कहनी बाबूजी बियाह मत करई तो कर लेवेला घुमा फिरा के कसम हमरे लगे चल गइला तार बाबूजी आके तार मामा बाबूजी के अब ई मत का गोड़ पे गिरे लगल हवन ई गोड़ कहना पर गिरे का रगड़ लगल चारा सारा हितई गने से हेने से होने से लागल आदमी कहे कि नहीं कलिंजा लइकिया ठीक है चल ना लइकिया करिए ठीक ना है ये चलते हम गोड़ देख लेला हमके त पसंद कर लेला ओतना अरे ना जाना काम कर चल तरन देखावे 365 आइली 365 गईली सही कहला बा लेकिन 365 में से ना ये गुड़े को मिलली तो हमरा बाबूजी के देन बाकी तू चल आइलू है तो का कहत रहा आ गई है त चल जाई का अभियो से चल ना जो देखा ढेर की किचाओ ना तो अभी हमारा सामान पैक करके निकल के जाने देरी ना लगी तो चल देबू तो हमार क्या कर लेबू हमार का बिगड़ जाई। अच्छा कह देनी कौन दूसर माई के लाके बैठाइबे कर मतलब ने बिना जल्ला बुझे ना तो मुड़िया धक्के को है तुए भाटा में गोद दे हमारे गोते से पहले तोहरे गोत आ जाई जितना बर्दाश्त करती ना उतने भर बस रह सुटुर बोले लेकर मुंह तनिक ना सटर सुटुर। अरे बाप रे बाप आ तू आगे कर भाई हां बाबू खेता पर काम कर कर हालत खराब हो गए बच्चों ए हंसना ता हूं हाय गल्ला के ली ले मैंने बाबूजी के धोतिया खींच के उनका तो दे दिया ली लिया तन जाके मुका हितई में अब रा बाबूजी का लंगोटी फिचम धोतिया को ना फिचम आ त काहे ऐसे बोललू हो बाबूजी के लुंगी धोती आ गंजी गमछा ना फिचबू ना फिचिया निकर माई एहन पीछे खाती ना उनका जाना का जाने बुझालिस रे दोनों जना ना हमर कपार मत खा जा ठीक बा ज्यादा जौन कल बुझता गर्मी आइल बड़ा जाओ तो जब नौकरी क के बताओ हमने खेत तो के लाई नो कहि ना का के मारा मत ना तो ठीक ना हो ठीक बा चट चट मारत रहेला कोची अलता है अरे प्यार से ठोकन हटा ये प्यार से ठोकत रह पीली काम लगा के झजुआइले ना जल्लू हमने खेता पर काम पर के तू आ तार लेके आवन तो तू यहाँ पर लेके के चाटा हमरा से मत कह इतना बड़ा
खजुस्टा तो तू ने जो अकेला भाई रे हां त हम जो के ले हम लतिया हूं कहां जानी ना लागम लतिया बाजो तो तोहरो आकी बाकी जोन बतन पूरा कर दिए कि ना जाना जा लागो कस माथा एकदम संकोले बन घर में बाई का के रानी बना के नहीं बैठले बना के बाहर के सारा बेटी पर तो काम करतै से यहाँ रानी बना के बैठल बे तब आतै पना बोलतै ओठे पे इनका जवाब रहता घर पर जवाब दिया भौजी हो अरे हम मर गइली कइली करा कि ए होने घर में तार पानी लेवा हो आ गइलो